सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे अपन पद से इस्तीफा तो देवे कैलन, साथे साथे उ विधान परिषद के सदस्यता भी छोड़ देलन। अब भाजपा के साथे शिंदे गुट बनावतक सरकार। बिहार में आरजेडी ओवैसी के देलक निमन झटका। एआईएमआईएम के 4 विधायक राजद में शामिल। राजद अब बिहार विधानसभा में सबला बड़गर पार्टी हो गए। अब ओकर सदस्य के संख्या 80 हो गया। उपराष्ट्रपति के चुनाव 6 अगस्त के करावल जा सका है। बिहार में जाति आधारित गणना करावे लेल 500 करोड़ खर्चा के भेटायल मंजूरी। नवादा के ककोलत में आयल सैलाब, सैलानी सभे बाल बाल बचलन। 1 जुलाई से पॉलोथीन पर लग जाए पूर्णतः रोक। उत्तर बिहार में बाढ़ के खतरा बढ़ल। इंडी कैश बैंक के 2 एटीएम कार्ड के लुटेरा सभे 11 लाख रुपया लूट के ले गलन। मुंबई के 4 मंजिला इमारत ढहे से बिहार के 7 मजदूर के है मौत के खबर। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो जारी। नेपाल में स्ट्रीट फूड के बिक्री पर लगल रोक। यूरोप में अपन फौज बढ़ा रहा है दिन पर दिन अमेरिका। भारत और पाकिस्तान में हर बच्छर बढ़त लू के कहर। गया जी में बनत विश्व स्तरीय रेलवे स्टेशन, वहां पर एयरपोर्ट वाला सभे सुविधा भेटा है। बांके बाजार प्रखंड स्थित उच्च उत्क्रमित विद्यालय मोन्या में पूरा विद्यालय परिवार ड्रेस में रहा है। बिहार के प्रधान सचिव कैलन एक तारीफ। इमामगंज के नगवा पंचायत में गांजा के साथे मुखिया समेत 3 आदमी गिरफ्तार। हुआ कुछ खेल के समाचार। पाकिस्तानी कप्तान बाबर आजम T20 के शीर्ष पर सबला बेसी दिन रहे के रिकॉर्ड तोड़ दिलन। पहले ही रिकॉर्ड कोहली के नाम है। रोहित न खेल पौतन पहल का टेस्ट। इंग्लैंड के खिलाफ बुमराह हो सका था पहल का टेस्ट में कप्तान। थाईलैंड बैडमिंटन के प्री क्वार्टर फाइनल में जगह बनौलक सिद्धू त साइना नेहवाल बाहर हो गया। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदली है, पानी जहां तहां हो रहा है। कोरोना भी दिन पर दिन बढ़ रहा है। कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क जरूर लगाते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।